फुग्गा सही मोर गाल हे। अरे चटक मटक मोर रेंगना संगी, अउ फुग्गा सही मोर गाल हे। तभे तो जम्मो टूरा मन कहिथे, "का गजब के माल हे।" अच्छा, सुन, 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 सुन। ए टूरा ज्यादा जल्दी। सुन ना, तोला एक ठन पहिली तोला जवाब दे, पहिली एक बात बताऊं। बता दे। बताऊं? बता दे। के नवंबर के महीना बाढ़े बर जाड़े हे। अच्छा। के नवंबर के महीना बाढ़े बर जाड़े हे। अउ तोला देख के हमर आर्गन वाले डोकरा मुंह ला फारे हे। अउ सुन ना, हाँ। अच्छा मैं का फुग्गा सही गाल हे कहत रहिस नहीं, हाँ। एला मैं बता दंव। तैं मॉडल हस, खूबसूरत हस, ये समझना तोर भूल हे। तैं मॉडल हस, खूबसूरत हस, ये समझना तोर भूल हे। अरे तोर ले सुग्घर तो मोतीमपुर के बेसरम के फूल हे, बेसरम के फूल हे, बेसरम के फूल हे। सुन ना। हाँ। जब बेसरम के फूल ह अतके सुग्घर हे, त जतका टाइम के प्रोग्राम में आ रहिथों, मोला निहारथस काबर? बताओं? हाँ। बताओं काबर निहारथों? काबर निहारथस? हमर पंडित शिव कुमार तिवारी कका कहे हो, हाँ। रामबाई, का होगे? जहाँ तोला देखथों ना, हाँ। तहाँ मोर दिल हा उचक उचक के, उचक उचक के, उचक उचक के कहिथे वो। का कहिथे? का कहिथे बताओं? बता ना। हाँ, मोला काबर दगा में डारे वो मोर बिलई टूरी, हाँ मोर बिलई टूरी, हाँ मोर बिलई टूरी, हाँ मोला काबर दगा में डारे वो मोर बिलई टूरी। सुन ना। का होगे? मैं नहीं कहूँ। हाँ। हमर मंजीत बघेल भाई यहाँ बैठे हे। अच्छा। जेकर लइका के छट्ठी हे, हाँ। वो ह कहत रहिस, का चीज जानथस? का कहत रहिस? गोबर कस मुलायम बाल अउ छेना कस तोर गाल हे। अच्छा। गोबर कस मुलायम बाल अउ छेना कस तोर गाल हे। हाँ। तोर होंठ के लिपस्टिक रानी सरहा पताल कस लाल हे। अरे हरही गाय कस रेंगना, तोर मोट्ठा कनिहा के चाल हे। अउ थोरकन मया कर ले कहिथंव वो, फेर बिलई गतर के भुर्री बिच्छी कस तोर झार हे। आखिर कुल मिला के अपनो लाइन लगाएच हे। कइसे जी? ओकर बात से पता चलत हे। त मैं का कहिथंव जाने? का? अरे चांदनी चांद से प्यार करही त सितारा मन के का होही जी? अरे चांदनी चांद से प्यार करही त सितारा मन के का होही जी? अउ कहूँ मैं एकर संग शादी कर लूँ त ए जम्मो कुंवारा मन के का होही जी? सुन, सुन, सुन ना, सुन ना, सुन ना। उठ जा भाई, उठ जा। अगर, हाँ, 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 अगर तैं मोर संग शादी करबे, ते मन दूसरा सपना सजा लेही। अच्छा। अगर तैं मोर संग शादी करबे, ते मन दूसरा सपना सजा लेही। तैं सच्ची में मोला हव कहिके तो देख, ये मन दूसरा पटा लेही। वो नहीं पटा। चलो, वैसे यही चाही। ज्यादा गोठ बात करबो त तुहू मन बोरिया जहू, है ना? सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ। थोथना बिरबिट करिया, अउ इही च चाही कहत हे। थोड़को तो मैच करना चाही यार। सुन ना, थोथना ल कोन देखत हे, दिल देखथे कइसे जी? सुन ना, अभी दिल ला बतावत भाई, नंबर देही त बिल ला बताही। चलो, कार्यक्रम आगे बढ़ाथन, बाकी नोक झोंक बीच बीच में आके करत रहबो, है ना? हाँ। चलो, एक बार बाबा जी के जयकारा लगाथन। बोल।